जानलु रे मातुलु आमर रजार तार भंजा होइछन जानलु छानी ना कुआ ने बसे दर बात तो कदा कइलो एड़े बड़ गान है ई बड़ करला कोट गान है इटा केन बार के खोजी जीबू हो ए जाने बुआ तू ए खलिया पड़ा बार जा मैं है बन बाटे देछी जनता को भी तो खोजबू ना मेरे पैन ठोके पुण्य पिए दी बात कदा चल खोजबा नहीं मिल रहे हैं पंचायत बाटे जो हाँ चल पीला तार ससुर घर संपत्ति के आवरीला पड़ा उठले कर रखी थे इपर करला कोट लगा देख तू बॉडी को तले फेविकॉल अंता चिपकी जे बुआर रे इटारे का कॉल रेलिन फल मामू टुकल के नातन बोल ई पीला के एंता पीटा पीटमु ई बड़ करला कुटे ने झड़ा है बात यार सब जानू छा मैं क्या दादानी चुआरे बुआ सब जानू छा मैं नहीं जानला बुआ तू सब जानू छा मैं ना हे हमके हंता भावू थीवा टोली को दी भावू जी को सर सर ओह नो আমার পথ পথ উঠতে রে তিন বাটি গলে আরে চিকরে এতে চরে চিৎকার করছ কাই কি কে হবা স্যার বরলা কোট কোট বড় করলা কোট পিপেল গছি বটি গছ স্যার হেতির পবন খুঁজছো কোন গছ বে কোন চিকে তে চরে চিৎকার করছ কাই কি आराम से चिपकी करे কোন কি রে কুতু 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 কোন ছি কুতু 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 কোন হতো তো কুতু কুতু চাচি এও দেখু না কি আপনাকে পছ পটে পছপট পুর করছ রে কুতু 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 सटा के সতে না মানে রাধারানী করাছে বেমনিরা চলছে না এ রঞ্জনা রঞ্জনা এ রঞ্জনা কোন সত্য শিবনে এ রঞ্জনা কোন চাচে এ রঞ্জনা আরে কোন চাচে রঞ্জনা এ বৃক্ষ মূলে রে কোন চাচে दिखा
ସେମିତି କିଛି ମଧ୍ୟ ନୁହଁ। ସେମିତି କିଛି ଅଛି ନା ତୁ ତୁ ପୁଣି କିଏ ଆଉ ମୋ ରଞ୍ଜନାକୁ ଛୁଇବାକୁ ସାହସ କେମିତି କଲୁ? ତାହେଲେ ପରିଚୟ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁ ତା ଶୁଣ ମୁଁ ହେଉଛି ରଞ୍ଜନାର ପ୍ରେମିକ। ରଞ୍ଜନାର ପ୍ରେମିକ? ହଁ ମୁଁ ରଞ୍ଜନାର ପ୍ରେମିକ। ରଞ୍ଜନା ଏ କ'ଣ କହୁଛି? ନା ସାଥୀ ଏ ଯାହା କହୁଛି ସବୁ ମିଛ କହୁଛି। କ'ଣ ହେଲା? ଏ ହେଉଛି ମୋ ମାଇଙ୍କ ପୁଅ ଆଉ ୟାଙ୍କ ସହିତ ମୋର ସେମିତି କିଛି ମଧ୍ୟ ସମ୍ପର୍କ ନାହିଁ। ଆଉ ସେ ପିଲାଦିନର ବର କନିଆ ଆଉ ସେ ସବୁ କ'ଣ ସତରେ ମିଛ? ଦେଖ ମୁଁ ସେତେବେଳେ ବି କହିଥିଲି ଆଜି ବି କହୁଛି ସବୁବେଳେ ମୁଁ କହିବି ଯେ ସେ ପିଲାଦିନର କାଚି କଉଡ଼ି ଖେଳକୁ ତମେ ପ୍ରେମର ରୂପ ଦିଅନି। ମୁଁ ତମକୁ କେବେ ମଧ୍ୟ ଭଲ ପାଇପାରିବି। ଯଦି ମତେ ମୋ ପ୍ରେମ ମିଳିବନି ତାହେଲେ ତାହେଲେ ୟାକୁ ଜୀବନରେ ମାରିଦେବି। ନା ତମେ ସେମିତି କିଛି ମଧ୍ୟ କରିବନି। ତାକୁ ମାରିଦେଲା ପରେ ତ ପ୍ରେମ ମତେ ମିଳିଯିବ ନା ରଞ୍ଜନ? ନା ତମକୁ କେବେ ମଧ୍ୟ ତମ ପ୍ରେମ ମିଳିବନି। କାହିଁକି ମିଳିବନି? ଆରେ ଭଲ ପାଇଛି ଯେତେବେଳେ ଏ ପ୍ରେମଟା ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ଏତେ ତଳକୁ ମଧ୍ୟ ଖସି ଯାଇପାରେ। ଭଲରେ ଭଲ କଚେ ଚକା ଛାଡ଼ି ଚାଲ ଏ ରଞ୍ଜନା ସାକୁ ତୁ ଛାଡ଼ି ଦେଇ ଚାଲି ଯା। ଯଦି ନ ଯାଏ ତାହେଲେ ମରିବାଟା ସୁନିଶ୍ଚିତ। ମରିବୁ ବେ? ମରିବି? ହଁ। ଏବେ କିଏ କିଏ ମରିବ ଏଇଠି ଦେଖି ନେବ ହେଲା। ତା ଠିକ ଅଛି ଯଦି ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁ ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ଟିକେ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା ଯାଉ ତାପରେ ଦେଖାଯିବ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ଆରେ ଦେଖିବ ତ ଶକ୍ତି କେତେ? ଏ ରଞ୍ଜନା ୟା ମୋ ଭିତରେ ନିଶ୍ଚୟ ଶକ୍ତିର ପରୀକ୍ଷା ହବ। ଆରେ ଖୋଜୁଛ ରଞ୍ଜନା? ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ଯଦି ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ତୁ ସ୍ୱୀକାର କରିନୁ ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ତତେ ମୁଁ ୟାକୁ ଛାଡ଼ି ଦେଇପାରେ। ଆରେ ଦେଖୁଛ କ'ଣ ୟାକୁ ଜୀବନ ମାରିଦେବ ଆଉ ମୁଁ ଏ ରଞ୍ଜନାକୁ ମୋ ସାଙ୍ଗରେ ମୋ ମାମୁଙ୍କ ପାଖକୁ ନେଇକି ଯାଉଛି। ଏ ରଞ୍ଜନା ଆରେ କରୁଛି ରଞ୍ଜନା रंजना को छाड़ी दे रंजना को छाड़ी दे मु ता बिना बंची पारिबिनी हे प्रिया तुम्हें मोर जाऊ छाड़ी न बंचीबी रकतरे
गलिणी बिजी हे प्रिया तुमे मोरा जाऊ छाड़ी न बंचिबी रगतरे गलिणी बिजी जारे जीवन जारे पराण माटी रे हजी तू माटी रे हजी हे प्रिया तुमे मोरा जाऊ छाड़ी न बंचिबी रगतरे गलिणी बिजी रंजना रंजन भल मु पाइछि कथा मु देछि प्रिय साथी एई जन्म राति संगे जीव बीती हो भल पाई अछि राजा झियकु सुखरे रखी भाबी अछि हेले नाही शांति आज गला गति हो जारे जीवन जारे पराण माटी रे हजी तू माटी रे हजी हे प्रिया तुमे मोरा जाऊ छाड़ी न बंचिबी रगतरे गलिनी बिजी रंजन ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ପାରିବି ରଞ୍ଜନା ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ବଞ୍ଚି ସତରେ ବଞ୍ଚି ପାରିବନି ତାହେଲେ ମରିବାକୁ ହବ ତତେ ମରିବାକୁ ହବ ଆରେ ମରିବ ଇଏ ନିଶ୍ଚୟ ମରିବ ଯେ ଏଠି ମରିବ ବେ प्रेम कर भल पाई किए अछि सुखरे प्रेम जाति धोखा दिए पथ जे बाटरे भांगी जाए ए धूली घर भांगी जाए ए धूली घर ठिकाना मिलेनी केउठी भल पाई के भलरे अछि भल पाई के भलरे अछि
रंजना चल मुझे भी वो तो साइकिल लेके जाओ मुझे भी अरे मत लो तुलो या कुछ जीवन रे सब दियो भाई शेष कर दियो जेमेती बंची न मरे आओ मो याको मो मामू पाखे ले जाऊ आ चारो चला अरे चल ना मुझे अरे चल ना চলা আমার জামাটা আবরি করে বসছে জমে পটা করিছু পিলাকে কুকড়া মুরলা তা মুন্ডু নেই জানবার বাবা তুই ঠাকুর ছুব নেই ঠকবা মানে মারু ছটাকে মাত্র অতুল পরে বুহাগু